नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल और आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ हमेशा आप मन ला सजग सहज बनाए रखे हुए कहिथे और हमेशा कहत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला ये बतलाए बर आए हूँ कि व्हाट्सएप ग्रुप में एक मैसेज आए है, बड़ा मजेदार मैसेज है। शायद एक भाई शिकायत करत हैं स्मार्ट सिनेमा अवार्ड जो अभी होए रहिस हाल ही में, ओकर बारे से कि ओमा कुछ गलती हो गए है। तो गलती का है, का होए है, ये हम बाद में जाने की कोशिश करबो। अभी फिलहाल जो मैसेज आए है ओकर बारे में मैं आप मन ला बतलाना चाहता हूँ, क्लियर कर देता हूँ ताकि बाद में कोई हमर ऊपर उंगली मत उठाए। तो मैसेज आए है, मैसेज मैं आप मन ला दिखा देना चाहता हूँ, आप मन बगल में देख सकत है। वो मैसेज है, ये अपन व्हाट्सएप में एक ग्रुप है, ग्रुप आगे, ये अपन ग्रुप आगे, ग्रुप में लड़का है, शायद ग्रुप एकरे होही। ग्रुप के नाम है एनके सीजी एक्टर एक्ट्रेस। तो एमा एक मैसेज आए है, मैसेज करे है युवराज साहू सीजी आर्ट डायरेक्टर, ये अपन दोस्त है, भाई है, मैं हा एकर नाम भी ले हूँ पिछला वीडियो मन में, युवराज साहू ऐसे करके मोर भाई है। तो भाई एक मैसेज करे हैं, ये स्टाम्प पेपर है, स्टाम्प पेपर में एग्रीमेंट के बात लिखा है, जेमा फर्स्ट पार्ट है एग्रीमेंट में स्वरा ब्रदर्स फिल्म प्रोडक्शन। ये कुछ छोटे छोटे शब्द में लिखा है जो मोला खास क्लियर पता नहीं चलत है। इन एक्शंस ऐसे कुछ है, फिर विथ माँ नर्मदा फिल्म प्रोडक्शन, डिप्टी सिंगल, नागपुर, महाराष्ट्र, इंडिया। एमा सेकंड पार्ट में है करीम उल्ला, और एमा और कुछ लिखा है, कुछ नगर, तो ये नगर भी मोला समझ में नहीं आवत है। ओखर बाद में है वेस्ट, ये भी का एस है या कोई विहार, ये भी शायद भिलाई सीजी ऐसे करके है, वेस्ट स्टेज नगर ऐसे कुछ है शायद, वो जहाँ करीम उल्ला सर जहाँ रहते हैं वो जगह के हैं, है ना, वो जगह के पता है। फिर ओमे लिखा है फॉर छत्तीसगढ़ी बायोपिक फिल्म दाऊ मंदराजी, जो कि शाखा ब्रदर्स फिल्म प्रोडक्शन एवं मां नर्मदा फिल्म प्रोडक्शन के बैनर तले निर्माण होने जा रही है। इस फिल्म में करीम उल्ला, करीम खान अपने आर्ट डायरेक्टर के रूप में इस फिल्म में अपना सहयोग दे रहे हैं और अपने दो साथी के साथ यहाँ कार्य होना है, अपने दो साथी के साथ यह कार्य होना है। और इस फिल्म में करीम उल्ला अपने मेहनत और लगन के साथ होना है। और इस फिल्म के संपूर्ण आर्ट डायरेक्टर, सेट डिजाइनर, और यहाँ पे 00RK है या फिर ओके ऐसा कुछ है, पीटीओ ऐसा करके है ये। तो एमा कुछ लिखा है, आप मन देख सकत है ऊपर में, मैं थोड़ा सा बैक करत हूँ इसे। एमा अपन युवराज भाई जो पोस्ट करे है तेन में आप मन ये देख सकत हो। एमा लिखा है, स्मार्ट सिनेमा अवार्ड हुआ, उसमें कुछ गलतियां हुई, वो कैसे, पढ़िए और सच्चाई जाने। छत्तीसगढ़ की पहली बायोपिक फिल्म मंदराजी। फिल्म में बेस्ट एक्टर सुपरस्टार करण खान सर जी को मिला, मेकअप में विलास रावत सर जी को मिला, मगर एक गलती ये हुई कि फिल्म में छत्तीसगढ़ के बेस्ट आर्ट डायरेक्टर करीम खान सर का इस फिल्म में जितना सीन लगा है, उस काम को हम दो असिस्टेंट, मैं युवराज साहू और महादेव को लेकर किए। दिन रात काम को अंजाम दिए। एक चैलेंज काम को करीम सर ने अपने हुनर से हमें साथ लेकर किए और फिल्म में आर्ट डायरेक्टर में पहला नाम भी करीम सर का ही है। पूरे एग्रीमेंट के साथ किए और आज भी वो एग्रीमेंट आप सबके सामने प्रस्तुत कर रहा हूँ। आप सब इसे पढ़ें और जानें कि अवार्ड में क्या गड़बड़ी होती है। ज्यूरी मेंबर अगर फिल्म को देखे हैं तो नामों को भी देखे होंगे। ज्यूरी मतलब न्याय होता है। क्या यही न्याय है? ये अवार्ड करीम सर को ही मिलनी थी। करीम खान सर की काम को पूरी इंडस्ट्री जानती है। स्मार्ट सिनेमा से अनुरोध है कि गलतियों को सुधारें। और ऐसे लिखा है। ओकर बाद में ये और भी कुछ है जो मोला एकदम साफ स्पष्ट पता नहीं है, मैं बगल में फोटो डाल रहा, आप मन देख लिहा। तो ये कुछ अउ है, तो ऐसे लिखा है। अब एला टैग करके एक बाबा ठाकुर करके कोई है, जेन ला मैं नहीं जानत हूँ। पिछले दिनों एक रणभूमि ग्रुप में एकर से चैटिंग जरूर होए रहिस हे। एला एक्ट्रेस के जरूरत रहिस कोई भोजपुरी शॉर्ट मूवी में, तो मैं हा ओतका ध्यान नहीं देंव, लेकिन पिक जरूर भेजे रहे हूँ भाई ला, जो भी है बाबा ठाकुर, मैं अभी तक मिले नहीं हूँ। तो ये वो चीज ला टैग करके लिखथे, भाई मेरे यहाँ आर्ट डायरेक्टर का नाम तक नहीं लेते। आप थोड़ा शब्द को समझें, सॉरी, आप मन थोड़ा शब्द ला समझिया। भाई मेरे यहाँ आर्ट डायरेक्टर का नाम तक नहीं लेते। मैं दो बड़ी फिल्म का आर्ट डायरेक्टर हूँ, लेकिन नाम तक नहीं है। बस ये देखना है फिल्म टाइटल में नाम आता है या नहीं, शायद नहीं। तो भाई के कहे के मतलब, ये कोई दूसर जगह में काम करथे, अपन छत्तीसगढ़ से बाहर के हे। तो यह पिछले बार भोजपुरी के नाम ले रहिस मोर से, तो मोला लगथे शायद वहीं के होही। रणभूमि एक ग्रुप है, तेन म भोजपुरी में एक शॉर्ट मूवी या कुछ बनाना है, ऐसे बोलिस। ओखर सेती एक्ट्रेस के जरूरत है, ऐसे बोलिस, तो मोर संपर्क में रहिन, ते मन के मैं हा पिक भेजे रहे हूँ। तो बाबा ठाकुर जी के कहना है कि भाई मेरे यहाँ आर्ट डायरेक्टर का नाम तक नहीं लेते। तो भैया क्यों नहीं लेते? लेना चाहिए, जरूरी है ना, लेना चाहिए। मैं दो बड़ी फिल्म का आर्ट डायरेक्टर हूँ, लेकिन नाम तक नहीं है। बस ये देखना है फिल्म में टाइटल का नाम आता है या नहीं, शायद नहीं। लेना चाहिए सर, आर्ट डायरेक्टर जैसे जो भी है, अगर काम सही करे हैं, अगर ओमन के नाम आ चुके हैं या फिर कुछ भी, तो एमा बनथे एक बात। आप मन ला एकर जांच करना चाहिए सर कि कहाँ मेर का गलती होए हे। स्मार्ट सिनेमा में जतका जो मेन भार संभाले रहिन, ओमन से मोर अनुरोध हे, और हमर पूरा छालीवुड कलाकार और जो एमा के टेक्नीशियन टीम, आर्ट डायरेक्टर या फिर जतका जो अपन टीम बन के जो फिल्म बनथे, वो सब के तरफ से मैं निवेदन करत हूँ और वो सब भी निवेदन करत हैं आप मन से कि आदमी के ओकर मेहनत के फल ओमन ला मिलना चाहिए। और सावधान छत्तीसगढ़ से गुजारिश आप मन ला जावत है कि आप मन बिल्कुल भी ये चीज ला जरूर ध्यान देवा। अगर ओमन के नाम हे, एमा जो लिखाए हे, अगर ये सही चीज हरे, स्टाम्प में तो लिखाए हे, आप मन देख सकत हो, तो ये चीज के आप मन बिल्कुल जानकारी देवा कि सही का हरे। हमू मन पूछे के कोशिश करबो, जाने के कोशिश करबो कि सही चीज का हरे, सही बात का है। ये पॉइंट मोला अभी कुछ समय पहले मिलिस, हमू मन फोन वोन करके पूछे के जरूर कोशिश करबो कि बात का है, जाने के कोशिश करबो। अब ये यही मिले हे, तो हमू मन करथन, कुछ करे के कोशिश करथन। आखिर सावधान छत्तीसगढ़ एकरे सेती बनाए हन कि कहीं भी कुछ होवत हे तो मैं तीन पांच या फिर टांग लड़ाए के काम। तो सावधान छत्तीसगढ़ टांग लड़ाए बर आगे हे और सावधान छत्तीसगढ़ टांग लड़ाही। तो संगवारी हो, बने रहो सावधान छत्तीसगढ़ में, देखते रहो सावधान छत्तीसगढ़। और जाते जाते एक ही चीज कहूँ, चाहे छत्तीसगढ़ में छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ला पड़थे। सावधान छत्तीसगढ़।